के। हे भगवान, कहूँ फेर चोर थोड़े आ गे? आधा रात के का आवाज आथे? 12 बजत हे अभी। No, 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 no. जाके देखो। जाके देखो, कौन आ गे भगवान? तैं छोड़ मोर बाल ला पहले। छोड़ मोबाइल। तैं छोड़ पहले मोर बाल ला। छोड़ मोबाइल। छोड़ बाल ला पहले। मोबाइल, छोड़ मोबाइल। छोड़ बाल। छोड़ मोबाइल। छोड़ बाल। का तुमन आधा रात के लड़ाई होत हे? देव मोबाइल ला। बहुत हो गे मोबाइल, मोबाइल। माफ कर दे पापा, आज के बाद नहीं लड़ूं। पापा, मोबाइल दे दे। मैं जात में मोबाइल ला पूछूं। तुमन ला आज कल दोनों झन मोबाइल नहीं मिले। बहुत हो गे मन के मोबाइल, मोबाइल। आप थोड़ी देर में ला। ले अउ मोबाइल, अउ मोबाइल चाहिए, अउ ले, ले अउ ले, अउ मोबाइल चाहिए, अउ। अब टूट गे मन के मोबाइल हा। एक एक चानी ला दोनों झन ला देहूं। बहुत हो गे मन के मोबाइल, मोबाइल कर। राम आम खा रहा है, ठीक है? हाँ। ये का है? वाक्य है। वाक्य है। समझ में आ गया वाक्य काला कथे? हाँ। मम्मी, काकर फोन बाजत हे का? मोला तो सुनाई नहीं देत हे, लेकिन एक बार चेक कर लेते हैं। एमा तो ककरो फोन नहीं आए हे सोनम। मोला फोन आथे जैसे लागिस। चल ठीक है, अब फिर से पढ़त हन, त पढ़ाई में ध्यान देबे, ठीक? हाँ। अरे, पता नहीं काकर फोन आथे अतकी बेर ले। मम्मी, देख ना मम्मी, काकर फोन आथे, ओतकी देर ले बाजत हे। पता नहीं अतकी बेर कोन फोन करत हे, तो रात भर कोनो ला चैन नहीं है, न सुते दे, न कुछ करे दे। मम्मी, पापा, देख ना, मम्मी, पापा, पापा, देख ना काकर फोन बाजत हे। का हो गे रे तोला? आधा रात के का बड़बड़ात हस? पापा, काकर फोन आ? कोकरो फोन नहीं आथे, 12 बजत हे अभी रात के। काले तोर मोबाइल ला कुचरे रहे हंव। कोकरो फोन नहीं आथे, चुपचाप सुत चल। दिन भर मोबाइल फोन आथे, फोन आथे, कुचर दे तब बोले का हो गे भाई। थक गे जी। बहुत काम होता है। सुन तो जी, ये सोनम ला आजकल का हो गे? दिन भर मोबाइल फोन आथे, वाइब्रेट होथे, ऐसे करके बड़बड़ात रथे, का हो गे एला? अरे, महूं जब ओला पढ़ात रहे, तब ओला उसने सुनात रहिसे कि ककरो फोन आथे। कल सुबह ओला हॉस्पिटल लेके जाबो तो, मोर एक झन दोस्त हवय पहचान के। ठीक है, कल सुबह ठीक है, लेके चल देबो। हाँ, ठीक, कल सुबह जाबो। अरे, अभी तक तुमन तैयार नहीं होए का? चला जल्दी। चल सोनम, जल्दी तैयार हो। कहाँ जाबो? हमन हॉस्पिटल जाबो बेटा। का करे? हॉस्पिटल में हमन शॉपिंग करे जाबो। हॉस्पिटल में शॉपिंग? वो का है ना, हमन के दादाजी रहिस ना, वो ह दू बार, महीना में दू बार शॉपिंग करे जात रहिस हे। और हमर दादाजी के पिताजी रहिस हे ना, वो महीना में चार बार शॉपिंग करे जात रहिस हे हॉस्पिटल। हमर पिताजी ह महीना में पांच बार जात रहिस हे। हमन एको बार नहीं गए हन, तेकर ले हमन शॉपिंग करे जाबो आज। कुछ बीमारी नहीं होई, होई बीमारी है का? महूं जाहूं। अब तहूं जाबे? हाँ। ए, मत जा बेटा, तैं घरे में रह, ठीक है? तैं बड़े बेटा है ना, तो पेपर है, अभी पेपर होने वाला है। हाँ। तैं घर में रखा दीजिए, हैं? हाँ। हमन जात हन सोनम। चल सोनम की मम्मी। सही हते का? डॉक्टर घर बता रही चले। चलो, चल के देखी। ठीक है, तो मत कर। ओह। बैठा, बैठा। डॉक्टर साहब हवय का? हाँ, हवय। कोन ला देखाना है? ये दे मोर बेटी सोनम ला देखाना है। का नाम है का? सोनम। कत्ता साल के? 12 साल चलत होही। कहाँ के? हमन घरघोड़ा। घरघोड़ा। 500 रुपया फीस जमा करा। 500? ले लो। जावा, डॉक्टर बीबी अंदर में हे। बीबी? बीबी तो ये दे मोर हवा सिस्टर का। अरे, अरे, मोर बीवी ला नहीं देखाना है, मोर लइका ला देखाना है। अरे, तुमन सुन कैसे तो कैसे बात करत रहथा? मोर बीवी ला देखाना है। अउ कतका बात ला सुनाओं? तुम्हार बात ला अगर सुनत रही हूँ, तो अभी तक मोर बीवी ला बतात रहे मरीज, अब फिर मोला मरीज बताए लग गया। का तुमन डॉक्टर, समझ नहीं आया भाई, कैसे? कंट्रोल, कंट्रोल। कैसे कैसे? धरा तुम्हार पैसा, मोर बात ला सुना। कैसे? अरे भगवान। हाँ, बताओ, अब का बात है? बीबी मतलब भगत राम भुलक्कड़। भुलक्कड़? ये का अजीब नाम है, भुलक्कड़? अरे, डॉक्टर साहब के पूरा खानदान भुलक्कड़ है, एकर ले एकर सरनेम रखिस भुलक्कड़। भुलक्कड़? मतलब डॉक्टर घर वाली घलो भुला जाथे? अरे, घर वाली नहीं, डॉक्टर बीबी। डॉक्टर कहिले या घर वाली कहिले, बात तो एकेच है ना। अरे, डॉक्टर साहब भुला जाथे, हर 5 मिनट में भुलाही अउ हर 1 मिनट में ओला फिर याद आ जाथे। अरे, कहना क्या चाहते हो? अच्छा, ऐसे बात है। कौन डॉक्टर कर आ गए हैं? चला, सुना, सुना, अंदर चला। राम राम डॉक्टर साहब। राम राम, राम राम, बैठिए। कोन ला का हो गए? कोन ला दिखाना है? ए, मोर बेटी ला देखा ना डॉक्टर साहब, का हो गए? जब देखबे तब मोबाइल मोबाइल करत रथे, आधा रात के कहीं फोन आथे करके। पता नहीं, हर हमेशा मोबाइल मोबाइल करथे, कभी बोलथे फोन आथे करके, आधा रात के उठ जाही रात के। एकर तो मोर समझे में नहीं आथे का बीमारी है। रात दिन हाय मोबाइल, हाय मोबाइल, हाय मोबाइल। अरे, मोला कोई मोबाइल वोबाइल नहीं लेना है। का है, लइका पिचका सहित आ गया मोबाइल मोर पास को। मोबाइल? अरे, हमन मोबाइल वाला नोहन डॉक्टर साहब, हमन तो मरीज हन। ये दे मोर लइका ल देखवाना रहिसे, देखा ले, हमन आ रहे हैं देखवाए बर एला। फेर भुला गया लगथे। अरे हाँ, हाँ, मोला पता है, तुमन मोबाइल वाले नो हव, लइका ल देखा ला। दिखा बेटा, काय परेशानी है तोला? पीछे मुड़ जाओ। लंबी सांस लो। हाँ, और लंबी सांस लो। ऐसे लो। जीभ दिखाइए। नीचे देखो। ये बहुत ज्यादा मोबाइल देखथे का? हाँ, वो तो दिन भर मोबाइल, मोबाइल देखत रथे। अच्छा, कितना मोबाइल देखती है? कैसा लगा मेरा मजाक? अच्छा, ये मोबाइल कब से देखत हे? का बताओं डॉक्टर साहब, ये मोबाइल ना जब से प्रेग्नेंट रहिस हमर शादी के बाद से, तब से देखे चालू करत हे। अब ये जैसे ही होइस हे सोनम, हाँ, ओखर बाद एखर आदत हे, एखर में आ गे। मतलब ये पूरा शादी के बाद हमर इसने चलत हे। अच्छा, अच्छा, शादी कराए ला हव इहाँ? चलो, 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 मैं शादी करवा देता हूँ आप लोग का, चलो। गजब बेइज्जती है। अरे, हमला शादी नहीं कराना है डॉक्टर साहब, हमर तेरे लइका हो गए बड़का लइका, हमर शादी कब के हो गए, लइका भी हो गए। अच्छा, मोर करे लइका ल देखाए ला हव? हाँ। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, मैं दवाई लिख दूँ। ये सोनम के मम्मी है, सोनम ला बाहर लेके जाओ, एकर पापा ल मैं दवाई और एकर बीमारी सब समझा देता हूँ, है ना, का बीमारी है, का दवाई खिलाना है। ठीक है, बाहर लेके जाओ। ठीक है डॉक्टर साहब, मैं लेके जाता हूँ। बाहर बैठे रहना है आप, है ना? का नाम है का? सोनम। सोनम। ये लो, अब तोला चिंता करे कोनो जरूरत नहीं है, है ना? मैं दवाई लिख दे हूँ। हाँ। ये दवाई ला खा लूहू, ऑपरेशन वगैरह के कोई नौबत नहीं पड़े। ऑपरेशन कराना? ऑपरेशन का चीज बर? अरे तो तोला पाइल्स नहीं है? पाइल्स? मोला? खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे मोला कुछ नहीं होय डॉक्टर साहब, मोर लइका ला होय, ओला देखवाए बर हमन आए हन। अरे, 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 दिखा। अरे, यह तो सोनमे के दवाई है, कैसे तुमन भुलक्कड़ हो, जल्दी भुला जाता हो। ये सोनम के दवाई है? हाँ, सोनम के दवाई है। तो डॉक्टर साहब, सोनम ला का बीमारी होय, बताओ, तुमला समझ नहीं आते। देखो, बहुत ज्यादा मोबाइल देखथे। हाँ। और मोबाइल देखे के कारण से ओकर बीमारी है। ये बीमारी के नाम फैंटम वाइब्रेशन सिंड्रोम नाम के बीमारी है, है ना? अच्छा। अच्छा। तो एला 6 महीना मोबाइल से बिल्कुल दूर रखो। हाँ। और ये जो दवाई लिख के दे हंव, 1 महीना तक खिलाओ। हाँ। फिर मोर पास 1 महीना बाद लेके आहू, ठीक है? हाँ। बिल्कुल वो बच्ची ठीक हो जाही, चिंता करे के कोनो बात नहीं है। हाँ, तो अउ कुछ परेशानी तो नहीं है ना? और कोई परेशानी नहीं है, मोबाइल से दूर रखो। ये सब मोबाइल के बीमारी है। तो मोबाइल ज्यादा देखत रहिस, तेकरे बीमारी होइस? हाँ, पहले ओकर मम्मी मोबाइल देखय। हाँ। ओकर ह एकर में आ गे। हाँ, हाँ। लइका ला तुमन कंट्रोल करो नहीं, ये ओकरे बीमारी है भैया। ले, ठीक है डॉक्टर साहब, धन्यवाद बहुत बहुत। ठीक है, ठीक है। दवा जाओ। ठीक है।